बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अज़ीज़ तलबा, आज मैं आपको ट्रांसपोर्टेशन इंजीनियरिंग सिविल थर्ड ईयर के सब्जेक्ट सिविल 343 के बारे में लेक्चर दूंगा। आज का हमारा लेक्चर जो है लेक्चर नंबर 4 है और इसमें मैं आपको बताऊंगा कि रोड्स के फ़ायदे क्या हैं, यानी बेनिफिट्स ऑफ रोड क्या है। तो रोड के अगर बेनिफिट्स की लिस्ट बनाई जाए वो बड़ी तवील है, क्योंकि किसी भी मुल्क की तरक्की का दारोमदार किसी भी शुबा है ज़िंदगी में वो बहुत अहमियत का हामिल है और वो सड़कों के साथ मुंसलिक है। अगर मुल्क की सड़कें बेहतर होंगी तो मुल्क के अंदर तरक्की का पहिया जो है वो ज़्यादा तेज़ी से चलेगा, तो मुल्क तरक्की करेगा। आइए उन तमाम बेनिफिट्स में से चंद एक बेनिफिट्स की मैं आपको लिस्ट आपके सामने मैंने रखी है और इसको मैं वन बाय वन आपसे शेयर करता हूँ। तो फर्स्ट ऑफ ऑल अगर हम देखें तो मुल्क की तरक्की और खुशहाली का जो ज़रिया है वो रोड्स बनती है। अब देखिए कैसे मुल्क की तरक्की और खुशहाली किस तरह है कि फ़र्ज़ करते हैं कि एक जगह पे एक चीज़ जो है उसकी प्रोडक्शन ज़्यादा हो रही है। मिसाल के तौर पर अगर हम देखें कि डिस्ट्रिक्ट सरगोदा के अंदर सिट्रिक फ्रूट बहुत ज़्यादा पैदा होता है। अब अगर उसी फ्रूट को हमने पूरे मुल्क के तूलो अर्ज़ में फैलाना हो ताकि पूरे पाकिस्तान के लोग उससे मुस्तफ़ीद हो सके, तो ये फ्रूट जो है वो बजरिया ट्रक्स आप एक जगह से दूसरी जगह पर जाएंगे, तो उसके ज़रिए जो आप लेके जाएंगे तो अच्छी सड़क होगी तो वो फ्रूट जो है वो ख़राब नहीं होगा, वो जल्दी आपकी एक्सेस में पहुंच जाएगा और पूरे मुल्क के तूलो अर्ज़ में वो फैल जाएगा और सबको मिल जाएगा। तो इस तरह मुल्क में तरक्की होगी। नंबर 2 में है कि ट्रेड, ये डिफरेंट किस्म के हमारी जो ट्रेड्स है, जितने हम कारोबार करते हैं, बिजनेसमैन हैं, वो अपना माल एक जगह से दूसरी जगह पे यानी कि बंदरगाह तक पहुंचाते हैं। अगर आप अगर मिसाल ले लें डिस्ट्रिक्ट सियालकोट की, तो बहुत ज़्यादा स्पोर्ट्स का सामान जो है वो बनता है। स्पोर्ट्स के सामान के साथ साथ जो है वो सर्जिकल की आइटम बहुत बनती हैं और पूरी दुनिया में जाती है। अब उनको क्या किया जाता है कि सबसे पहले जहाँ ये चीज़ बन रही है वहाँ से इकट्ठी की जाती है, वहाँ पर ड्राई जो है वो पोर्ट बनाई जाती है, यानी पहले सामान को वहाँ पे इकट्ठा किया जाता है, फिर उसी सामान को कंटेनरों में लोड करके बजरिया रोड हम वहाँ से उठा के अपनी हार्बर यानी कराची बंदरगाह तक पहुँचाते हैं और वही कंटेनर जो है आगे बजरिया वाटर वे यानी शिप के जरिए वो दूसरे मुल्कों तक पहुँचते हैं। तो इस तरह तजारत में इजाफा होगा तो हमारे मुल्क में ज़र मुबादला वो बहुत ज़्यादा आएगा, तो मुल्क खुशहाल होगा, मुल्क के अंदर तरक्की होगी, जो लोग काम कर रहे हैं उनको ज़र मुबादला मिलेगा। इसी तरह मुल्क के दफा में तो मुल्की सरहदों की हिफाजत हमारे करने वाले जवान दिन रात LOC यानी लाइन ऑफ कंट्रोल पे काम कर रहे हैं। अब उनको खुराक पहुंचानी है, उनको असला पहुंचाना है, उनको गाड़ियां पहुंचानी है, उनको तेल पहुंचाना है। अगर LOC तक हमारे रोड्स बेहतर होंगे तो हमारी सप्लाई चेन जो है वो इजीली चलती रहेगी और उन्हें कोई प्रॉब्लम नहीं होगा और दुश्मन हमारे मैली आंख से LOC पर नहीं देख सकेगा। अगर हमारे रोड का स्ट्रक्चर ख़राब है, ब्रिजेस हमारे हैं नहीं, तो फिर वही सप्लाई जो है वो मुतासर हो जाएगी, जिससे हमें दफा में खुदा न खास्ता नुकसान होने का अंदेशा है। नंबर अगर 4 में हम आ जाए, तलीमी मैदान में अहम रोल अदा करती हैं रोड्स। वे कैसे? अगर एक तालिब इल्म है और वो पिंडी मेडिकल कॉलेज में पढ़ रहा है और उसका तल्लक जो है वो डेरा गाजी खान के डिस्ट्रिक्ट से है, अब इसके दरमियान काफ़ी फासला है। अब वो तालिब इल्म अपने भाई गाँव गया चला है, अभी उसके पास टाइम भी कम है लेकिन वालिदैन को भी मिलना है और क्लास भी अटेंड करनी है। अब क्या है कि सड़कें अच्छी होंगी तो उसके ऊपर ट्रांसपोर्ट जो है वो बेहतर चलेगी। जैसे आजकल हमारे मुल्क के अंदर अच्छी सर्विस चल रही है, डैबो कंपनी की गाड़ियाँ चल रही हैं, फैसल वालों की चल रही हैं, इस तरह स्काई वेज के गाड़ियाँ चल रही हैं, कोस्तान की अच्छी लग्जरी गाड़ियाँ चल रही हैं। तो अब वही तालिब इल्म डेरा गाजी खान से रात को सफ़र करेगा और सुबह अपने आर्मी मेडिकल कॉलेज पिंडी में पहुंच जाएगा, उसकी तालीम जो है वो मुतासर नहीं होगी। ठीक है जी। इसी तरह अगर एक प्रोफेसर साहब हैं तो वो भी कहीं गए हुए हैं तो सुबह आकर अपना काम जो है वो पूरी जिम्मेदारी के साथ कर सकेंगे और ये उस वक्त ही मुमकिन है जब हमारे रोड बेहतर होंगे, और अगर हमारे रोड बेहतर नहीं होंगे तो फिर ये ज़्यादा टाइम लगेगा, गाड़ियों का वीयर टियर भी ज़्यादा होगा
اور نقصان ہمارا بڑھتا چلا جائے گا۔ اسی طرح ہم دیکھیں کہ جو سفر ہم ریلوے اسٹیشن یا ایئرپورٹ تک ایئرپورٹ بائی ایئر کرنا چاہتے ہیں یا ریلوے اسٹیشن پر ہم ریل کے ذریعے ایک جگہ سے دوسری جگہ جانا چاہتے ہیں، تو اب ریلوے اسٹیشن پر بھی پہنچنے کے لیے ہمیں روڈز کا ہی سہارا لینا ہے اور ایئرپورٹ پر بھی پہنچنے کے لیے ہمیں سڑکوں کا ہی سہارا لینا ہے۔ اب ہماری سڑکیں بہتر ہوگی تو ہم اپنے گھر سے ریلوے اسٹیشن تک یا ہم اپنے ایئرپورٹ تک آسانی سے پہنچ جائیں گے، اور یوں ہم ٹرین کو پکڑ لیں گے اور اسی طرح ہم ایئرپورٹ کی فلائٹ سے بھی لیٹ نہیں ہوں گے۔ تو یہ بھی سڑکوں کا ہی مرہون منت ہے کہ اچھی سڑکیں ہوں گی تو آپ کا ٹائم بچے گا، آپ کا فیول بچے گا، آپ کے گاڑی کا ویئر اور ٹیئر بچے گا، جس سے ملک کی ترقی میں اضافہ ہوتا چلا جائے گا۔ اس طرح اگر ہم دیکھیں کہ لوگوں کو روزگار ملتا ہے، نمبر 6 میں اب ڈپارٹمنٹ بنے ہوئے ہیں، نیشنل ہائی وے اتھارٹیز ہے، اس کے اندر انجینئرز یعنی ٹیکنیکل سٹاف بھی ہے، نان ٹیکنیکل سٹاف بھی ہے۔ تو ظاہر بات ہے اگر محکمہ بنا ہے وہ سڑکیں بنائے گا تو وہاں لوگ ہی کام کریں گے، تو وہاں لوگوں کی بھرتی کی جائے گی، لوگوں کو روزگار ملے گا۔ اسی طرح جب آپ پنجاب ہائی وے ڈپارٹمنٹ کو دیکھتے ہیں تو محکمہ جب بنتا ہے تو اس میں وہ لوگ جو ہیں وہ اپنا رول ادا کرتے ہیں، تو اس طرح ملک کے اندر بےروزگاری کے اندر کمی کرنے میں بھی سڑکوں کا ایک اہم رول ہے۔ نمبر 7 میں دیکھیں کہ ایمرجنسی کی صورت میں نے ایک ڈائیگرام بنائی ہے آپ کو سمجھانے کے لیے سمپل سی کہ لیٹس سپوز یہ ہمارا ایک گاؤں ہے، ولیج، اور یہ ایک شہر ہے، اس کے درمیان جو ہے وہ 50 کلومیٹر کا ڈسٹینس ہے، ان بٹوین کتنا ڈسٹینس ہے؟ 50 کلومیٹر۔ دیہات سے شہر کا فاصلہ 50 کلومیٹر ہے، اور گاؤں میں ایک گھر میں ایک بزرگ جو ہیں وہ بیمار ہو جاتے ہیں۔ اب بزرگوں کو ہاسپٹل شفٹ کرنا ہے تاکہ ان کی ٹریٹمنٹ کی جا سکے، تو اب یہ 50 کلومیٹر کا فاصلہ جلد از جلد تب ممکن ہے جب ہماری سڑکیں بہتر ہوں گی۔ تو جب سڑک بہتر ہوگی تو وہ دیہات کی زندگی جو ہے وہ شہر میں آسانی کے ساتھ ہاسپٹل میں منتقل ہو جائے گی، تو یوں وہ جو بزرگ ہمارے بیمار ہوئے تھے ان کی ٹریٹمنٹ ایسے طریقے سے ہم کر سکیں گے۔ اسی طرح ہمارے یہ تو میں نے سمپل سی آپ کے سامنے کچھ بینیفٹس کی لسٹ بنائی ہے۔ اس طرح فائر بریگیڈ کی مثال لے لیتے ہیں کہ ایک فیکٹری یا مل کارخانے کے اندر آگ لگ گئی ہے، اب فائر بریگیڈ کا جو آفس ہے وہاں سے وہ 10 یا 20 کلومیٹر کے فاصلے پہ ہے، جب ہم ان کو کال کریں گے تو پھر وہ تب ہی وقت پہ پہنچ سکیں گے جب ہماری سڑکوں کی صورتحال بہتر ہوگی۔ اسی طرح ملک کے اندر جو بعض کا چوری ہو جاتی ہے، ڈاکو جو ہے وہ مختلف لوگوں کو لوٹ لیتے ہیں، تو جب ہم پولیس کو 15 کو کال کرتے ہیں تو وہ پولیس جو ہے اس وقت ایسے طریقے سے پہنچ پائے گی اس مقام تک جہاں پر وہ انسیڈنٹ ہوا ہے کہ جب ہماری سڑکوں کی صورتحال بہتر ہوگی۔ تو سڑکوں کی اگر بینیفٹ کی لسٹ بنائی جائے تو وہ بڑی طویل ہے، ایک پوائنٹ کے اوپر آپ بہت کچھ جو ہے وہ لکھ سکتے ہیں۔ تو ملک کے اندر بڑھتی ہوئی آبادی اس چیز کا سوال کرتی ہے کہ ہمارے روڈز انفراسٹرکچر کو بہتر کیا جائے، چونکہ آج کل گاڑیوں کی رفتار والی گاڑیاں آ گئی ہیں اور وہ بہت بہتر ہیں۔ تو لہذا آج کا جو لیکچر ہے وہ میں نے آپ کو بینیفٹس آف روڈز کے بارے میں دیا ہے۔ تو انشاءاللہ آج کا لیکچر ختم ہوا، کل پھر آپ کو اس سے آگے لیکچر دیے جائے۔